लोग के एक हाथ दाएं बाएं रहेला। तो भैया खेत में कमात कमात तो बड़का बेरा हो गइल बा। अब भैया कहले कि जाके घरे तनी खाना उना ले आओ। पता ना मौगी खाना बनौले भी है कि ना बनौले भी है। चलो तनी घरवा तनी देख ली कि मौगी हमार खाना बनौले भी है कि ना। चलो तनी तनी अरे मातली नरिया में रात सुनले बनी मऊ गईले से बड़ा लोग रुपया पैसा देला है। अच्छा एक बात सुन लो जा सरकार, अगर कहीं के नाच के जोकर ई नाच के नहीं कहत दूसरे नाच के कहत नहीं। अगर कहीं के नाच के जोकर अगर स्टेट मंच में चली आवता केतनो बढ़िया बात बोले केतनो हंसी लगावे केतनो मजा लियावे, लेकिन केहू ओकरा के 10 रुपया इनाम पुरस्कार देला ना देला। काहे ना देला? काहे से हमनी में चुमुक नहीं खे। आ चुमुकवा ला जे चले आवता आया के खाली कह देला आधा छिल पूरा लील मत भी 50 टकिया फाटे लागेला। लेकिन है मर्दानवा कलाकार के केहू इज्जत ना करेला। आ मर्दानवा कलाकार के इज्जत करला जे मर्दानवा होला उ है। मर्दानवा के दुख दर्द उहे समझला मर्दानों में आ उहे रुपया पैसा इनाम पुरस्कार दी। न तो चुमुक वाला का जानता लोग के तरह का हो 3 किलो चुमुक हो 5 किलोमीटर दूरे से खींचेला। खींचा तो चुमुको मेकअप रूम में ले आई आया के कह लोग तार फोन नंबर कितना हो तू ही बड़ा मर्दानवा हो मर्दानवा कलाकार की इज्जत करे वाला। चुमुकवा खींचत मेकअप रूम में ले आई आया के कह लोग तनी सेल्फी देबू तार फोन नंबर कितना हो। हम दौरे पर बैठे रहने सुतर रहे हमारे कोनो गरियाइयो के ना कहला रे सर तोर फोन नंबर कितना हो अच्छा फोटो खींचवा ले। हां अजमौले बनी रोड में खड़ा रहनी एगो मोटरसाइकिल वाला कोनी भाई तने हमरो के ले ले चलिए तो ना नहीं घूम जाना है। आ जहां जे चुमुक वाला खड़िया जाता मोटरसाइकिल वाला बेगर पूछले ऊपर रोकला घासा अब पूछी कहां जाना है तो कोई चौक पर कहले चलो बैठो चौक छोड़ देते हैं। लेकिन मर्दानवा कलाकार के केहू इज्जत ना करेला। अच्छा भैया तो चलो तनी घर है कहीं खाना बनल बा कि ना बनल बा। अरे बिल्ली में कीली लगा घरे तैयार गई पता ना मौगी घर में। अच्छा ठीक बा तनी आवाज लगाओ तनी मेरा रू हो मेरा रू के बोलतनी जी नहीं के पहचानत का हो वो आता मीठा स्वर में बुलाओ परी मेरा रू कौन पता के बेटा बिग मंगा रे ए भाई ए तोनी के गोरियावतिया का हो तोनी गोरियावतिया का है तोनी के गोरियावतिया हमारा आवाज पहचानत ना हुई है हमारा आवाज ना पसंद हुई हमार मोरदू आइल बड़े। अगर तोहनी के गोरियावत होखे तो हो कहा जान अबे दरे पर मौगी के मार के मुआएम आ जितना जना हो कॉलर बजा सब ना के जेल भेजवाएम। रे नहीं के पहचानत रे ए भगलग ना दसो दुआरी हमरा हाथ खाली नहीं खे ओए दादा तो भीख मांगो पूछिए रे दादा रे नहीं के पहचानत रे के हला एहने से के अपन लालका देखावता हो ए अपन लालका हमरा के मत देखइयो न तो हमार लेके बा उजर का पनसेला। हाँ जहां जमर पनसेला के उजर का तार लालका में गोई कि तार लालका एक के बार चुप से बुता जाए। लालका मत देखइया हमरा के ए नहीं के पहचानत रे हमर मामा जी मामा उनाती रे दादा हो तार मामा ही ठेकुआ कसर लेके बन खइबू ए नहीं के पहचानत रे ए नहीं के पहचान नहीं के पहचानो तेरा पहचानते ना बड़े साफे रे। अच्छा हमर बड़का भैया तो बड़का भैया बनावती रे दादा मामा या भैया बनावती है
हां दुगो लड्डू और लमका केरा ले आइल बन चोभाबू ए के होला ए नगे बाचत रे ना तोरा बाप के भतार झगड़ बड़ा गुल काहू दामाद को एक भतार कहा गुल तोरा बाप के दामाद अरे हैं जी हां मेरा रू ए रुकी आओ तनी हां खोला दरवाजा खोला आओ खोला खोल दरवाजा ए का भाई मोबाइल फूट गए ए केने मोबाइल धले रे कि मोबाइल फूट गई दादा हो दादा है जेबी पर केने तोर विश्वास नहीं खे ना देखबे बाकी दादा ए ई का करतनी आई देखबे जेब हो हां एई में नु बा मोबाइलवा मेरा रू बोली दादा हो दादा तनका तार के छूली ने नुए तर छूली ने बुझाला मैदान उदान लागल हो ए का कहतनी दादा हो इतना नरम हाथ छू के बुझाला जाओ दादा ए रे सुनो हां बोली सब बात हटावो भाई देख लो टाइम कितना हो गई टाइम ढेर हो गई बानू एक बस्ता हां आए दिन भर खेत में कमात मौत लागत नहीं खे तू चुम्मा हेतन लग में चुम्मा लेहे जतरब ना ए हेतन लग में चुम्मा लेहे ए पर लोग कहां बा है सब लोगन ह खर काटल बा खर ऐठा हसो कहां लोग लौकता देखबू ले लीजिए ले लेनु भाई कौन ने सिटकारी पड़ता हो का हो भाई तोहनी के घरे तो हम ना जाने कुछ करे मार दवा हम अपन मेहरारू का चुम्मा लेत नहीं तो आ तोहार तकला के कौन जरूरी बा बताई लोग नहीं बुढ़ऊ के हई सब भूखाइल काग तेरे मार दो हेंग ताकताने हेंग देखियो लार मत छुए चुम्मा ना ले दिलो का हो दादा आखिए तुमके चुमो ले ली कारी ए भाई तोनी गोरे हम नानू चिल्ला जाइले तो हमरा गोरे काहे चिल्ला तर हम अपन मेहरारू के चुम्मा ले जात नहीं तो दादा हो दादा ए मेहरारू का हो अच्छा सब बात हटाबो खाना बनल बाकी ना खाना हां खाना भी नहीं खे बना खाना नहीं खे बनल काहे हो और वो भौजी का करी भौजी का करी हाँ अरे तो ते छोट बड़े तो खाना ना बनेबे तो हमरा से खाना ना बनी और जेठ भी है तो खाना बनाई खाना ना बनी ना काहे रे सुनी ना सुबेरे से हमर पेट दुखाता दादा के तेरे का हो गइलो रे दादा हो दादा कोया हो गेले रे ए 5 साल हो गल बियाह कल इतना होई का दादा रे दादा हम जोइते न रहनी काका चले रहले का तोर लिगे ए का बतियाओ तनी दादा रे दादा हमारा माल में नहीं खे कि ऑनलाइन से चली अलवा एमे का रे आई पार्सल भइल बा ऑनलाइन से सब कुछ हो जाला सब कुछ होता हाँ लइको होता का रे हाँ जी दादा रे दादा ना जानो तो रोनी हो अच्छा सुन तो पेट दुखाता है इसे खाना नहीं बनौले हाँ अच्छा तो ऊपर चल हम भौजी के बुलाओ तनी हाँ बुलाए भौजी रे भौजी रे भोसड़ी भौजी रे अरे कहाँ रहले हो भोसड़ी इका कहत रहो घर में खाना बनल बा कि ना खाना हाँ अब ये तो पूजा पाठ करके आओ तनी हाई टाइम देख तक कितना बज गइल बा 1:04 भिनसहरा सेकंड हो गइल भाई अभी ले खाना ना बनल हो सुने ना मोबिल हम शंकर भगवान के नु बहुत बड़का भक्ति नहनी तू शंकर भगवान के भक्ति न लगे भक्ति न आए बताई लो इजाले शंकर भगवान के मंदिर में जैसे मंदिर में घुसी तले शंकर भगवान बहरे चले आवेले काहे बहरे चले आवेले जब जब शंकर भगवान के मंदिर में घुसी एक मुठा अगरबत्ती बार ले अगरबत्ती बार लिए शंकर भगवान के थुथुन में लागी रगड़े धन धन
न त दाग देम धन न त दाग। हम अपन धन खातिर पूजा करने का आ तो कौन ची खातिर पूजा करेलू कि अपन कर्म खातिर पूजा करने तू अपन कोरम खातिर पूजा करेलू क्या खिसियत रहो शिव चर्चा में जाले तो शिव चर्चा में बिगाड़ देले। बताओ घर में खाना बनल बा कि ना? सुने ना मोबिल अब बनी अब बनी आ 1 बजे वाला भी खाने नहीं के बनल तो भैया खेते में बाड़ी अभी कतर भैया भी खेते में बाड़न। हां तो सुने ना मोबिल तू चला खेत में चल हम खाना बना के अबे खेते में ले आओ तनी जल्दी खाना बना के लेके आइबे नु अबे तार पाछी पाछी आई तही बनी हां तो जल्दी बना के लेके आओ। कहाँ दीदी? कहाँ रहत रहो? कहाँ रही? घर में रही खाली सिंगारे पटर में रहबू तो का करी? सुनो तहार मरद आ हमार मरद बाड़न लोग खेत में जल लू हाँ